आम जगा भारी बढ़िया। एस्तबे पूज हरि पाद खंडिब शेष पद तुम्भर भक्ति से घेनिबे कामादि शत्रु निपारिबे जे काम भोगे इच्छा जार संपूर्ण लभिबे से नर प्रभात मध्याह्न संध्यारे जे बा पढ़ंती निरंतरे निर्मले प्रकाश ज्ञान सत्य देख भगवान जे श्रद्धा विधाने पढ़ंती अज्ञान भ्रमे न पढ़ंती महेश कहिले कर्णरे आनंदे शुणी ताकु मरे साष्टांगे ताहांक चरणे न मिले प्रचेत सकणे कल्याण कले शूलधर सकल वांछा पूर्ण कर से गुरु शिष्यंक चरित मैत्रीय वितुर कथित कहिलु तुम्भकु प्रसन्ने जेहा पड़े शुद्ध मने ए घोर संसारु तरंती मरणे नाही तांक भीति भणई विप्र जगन्नाथ चतुर्थ स्कंदे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहिताया चतुर्थ स्कंदे रुद्रगीतं नाम चतुर्विंशोऽध्याय पंचविंश अध्याय आरंभ। 25 प्राचीन बरही पासे नारद मुनि जाई पुरंजनर कथा छळे अनेक ज्ञान बुझाइले। मैत्रेय उवाच शुण सुमने हे वितुर एमन्ते महेश ठाकुर कृपा जे कले से मानंकु कहिले रुद्र गीता तांकु से सर्वे हरस होइले विधाने शिवंकु पूजिले ताहांकु देई दिव्य ज्ञान शिव होइले अंतर्ध्यान से 10 भाई प्रचेतस ज्ञान रे होइले हरस बुढ़ीण समुद्र सलीले से घोर तपस्या निश्चले अयुते संवत्सर शेष तप साधिले भाई 10 रहिले षडरी पुमारी मन पवन हृदे धरी नित्ये पढ़ंती रुद्र गीता तपे होइले ऊर्ध्वरेता तदन्ते शुण हे वितुर से जे प्राचीन नृपवर राज्य करई अविवेक स्वभावे अज्ञानी कामुक हिंस्रक कर्म जानी तार मने चिंतन्ति मुनिवर हे महीपति पृथुवंश ए कर्म मार्गे गला नाश विप्रवचने भ्रम हेला अनेक पशुवध कला निर्दोष जीव यज्ञे मारी जे तार नुहंती बहिरी दुर्लभ जन्म कला नाश कर्मे होइला ज्ञान भ्रंश एमंत स्मरित या चित्त से मुनि सत्वरे आगत से सर्व घटे तया पर आध्यात्म विद्या ज्ञाने सार करुणा करी से राजांकु दर्शन देले आसी तांकु मुनिंक देखिण राजन उठिला आसन तेजिण सत्वरे करी नमस्कार आनंदे पूजिला पयर आसने बसाइला नेई पाद कमल देला धोई तार भक्ति भावे तोष से मुनि बर हेले बस कहंती तारे तया बहिब नृप तोर ज्ञान नाही तू कर्म मार्गे हेलुहीन व्यर्थे गला तोर दिन निरते कर्मे निर्मजिलु तू आत्महित न जानिलु जे कर्मे मुख्य मार्ग हानि तू ताहा श्रेय प्राय मणि जे संग दोषे ज्ञान खे बुझी तू न पारिलु राय तू अति स्नेहे तहि वध जे अंग दोष धर्म पाद ता शुणी भये नृपमणि ब्रज निर्घात प्राय मणि उच्छने कहई नृपति बो मुनि मुझे मूढ़मति विषय जड़े मोह होई मूढ़ ज्ञान न जनई जेबे अइल मोर हिते मो भाग्य बसे तया चित्ते जेणु तुम्भर दर्शन हरई विषय बंधन
ଏ ଘୋର ଜଡ଼ କର୍ମ ମୋର ସୁଜ୍ଞାନ ଦାନେ ଦୂର କର। ଯେଣେ ନୋହିବ କର୍ମ ବନ୍ଧ ହୋଇବ ମୁଖ୍ୟ ମାର୍ଗେ ସାଧ୍ୟ। ତୁମ୍ଭେ ସଂସାର ପ୍ରାଣୀ ହିତେ ଭ୍ରମଣ କରୁଥାଅ ନିତ୍ୟେ। ଅବ୍ୟକ୍ତ ଗତି ଯେ ତୁମ୍ଭର ଦେବ ମାନବେ ଅଗୋଚର। ଭୂମୁନି ମୁମୂଢ଼ ଦୁର୍ମତି ଦ୍ୱାରା ତନୟ ସ୍ନେହେ ମାତି। ଏଣୁ ନୋହିଲା ଜ୍ଞାନେ ସଧ ରାଜ ବିଭୂତି ମତେ ଅନ୍ଧ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ରସ ଭୋଗ ମୋହି ନିର୍ବନ୍ଧେ ଛାଡ଼ି ନ ପାରଇ। ଯେବେ ସୁଦୟା ତୁମ୍ଭ ଚିତେ ଘୋର ବନ୍ଧନୁ ଫେଡ଼ ମତେ। ଏ ମନ୍ତ ରାଜା ବାକ୍ୟ ଘେନି ଅତି ଆନନ୍ଦେ ଦେବ ମୁନି। କହନ୍ତି ଚିତ୍ତେ ଦୟା ବହି ଶୁଣ ପ୍ରାଚୀନ ପୁଣ୍ୟ ଦେହି। ତୁ କର୍ମ ଜ୍ଞାନେ ବିଶାରଦ ଏଣୁ ହୋଇଲୁ କର୍ମବଦ୍ଧ। ତୁ ଯେ ଜଗତେ ପ୍ରଜାପତି ଏ ଯଜ୍ଞ କର୍ମେ ଦୃଢ଼ ମତି। ଯେ ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ତୋର ଥିଲା ଏ ଯଜ୍ଞ କର୍ମେ ନଷ୍ଟ ଗଲା। ତୁ ବିପ୍ର ବାକ୍ୟେ ହେଲୁ ଅନ୍ଧ ଅନେକ କଲୁ ପଶୁବଧ। ଅଦୋଷୀ ଜୀବେ ଯଜ୍ଞେ ମାରି ସେ ତୋର ନୁହଁଇ ବୈରୀ। ତୁ ରାଜା ଏଡ଼େ ଅବିବେକ ଦୟା ନ ବସିଲା ତିଳେକ। ଏ ପଶୁ ଗଣେ କୋପ ବହି ତୁ ମୃତ୍ୟୁ ବାଟଛନ୍ତି ଚାହିଁ। ସେ ତୋତେ ନିଶ୍ଚେ ବିନାଶିବେ ତୃଣୁପ ବୋଲି ନ ଡରିବେ। ତୁ ପୀଡ଼ା ଦେଇଅଛୁ ଯେତେ ସେ କୋପେ ସୁମରନ୍ତି ନିତ୍ୟେ। ତାହାଙ୍କ ଯାଇ ନାହିଁ କ୍ରୋଧ ଦୁଃଖ ଦେବାକୁ ତାଙ୍କୁ ସଧ। ତତେ ପାଇଲେ ପରଲୋକେ କାଟି ଭକ୍ଷିବେ ଏକେ ଏକେ। ତାହାଙ୍କ ଶୃଙ୍ଗ ତୀକ୍ଷ୍ଣ ଧାର ସେ ଲୌହ ସମାନ କଠୋର। ସେ ଶୃଙ୍ଗେ ତୋ ଦେହ କାଟିବେ ତେବେ ସେ କ୍ରୋଧ ଉପେକ୍ଷିବେ। ଆମ୍ଭେ ଦେଖିଲୁ ସ୍ୱର୍ଗ ପଥେ ତୋ ପ୍ରତି ଆସେ ପଶୁ ଯୁଦ୍ଧେ। ଦଶନେ